तनी स्कूले जाए के अब स्कूले के टाइम हो गइल। टाइम देखी कब होता 8 बजे 8:30 हो गया। आधा घंटा में तनी मार धो के नहा धोआ के चल तनी स्कूल। देखो तनी माई कहाँ भी है। स्कूल हो जाए के बाद तो अल्लाह भरा जन बाटे तो इंतजारो करत होई। ओकरा के बोलले बन कि 9:30 बजे हम तारा भी आ जाए। अब जातनी माई से कम के माई जातनी पढ़े लेट हो जातनी। देखो कहाँ गोल भी है ना लड़की लोगतिया पता ही है बिया खासी कामे करवावत रहती है। तक झाड़ बन के शौकीनी से रहती है ओकरा तो इचको हमरा के कहते कुहे सास ही हम पतो हनी वैसे काम धंधा होता है। एगो बिटिया बियन हो तो दिन भर है होने घूमते रहती है। मोबाइल लेती है कॉपी लेती है पढ़े के बहाना कहाँ जाती है क्या करती है कोनो ठीक नहीं करत नहीं क्या सब काम को के बैठल बने के दिया आगे ना बाहर के बाबा भौजी कहाँ बड़ी ये कनियो झाड़ बन के बैठल होई गनिए ना जातनी हम पढ़े मोबाइल चार्ज में खोज देले ठीक बा ना वो ले लो ना मोबाइल ना लेके जाई। साढ़े क्या कहला 8:30 हो गइल बाटे जातनी तो जा तब कहाँ के खुश खबरी जनावे कहीं लड़ू तो ना तो देखी है भौजी से तो देखिए भौजी तुम क्यों भूलिया मत वो एको काम धंधा नहीं ना करत खाए पानी घर बर्तन भैंस गरु सब तो नहीं की करत त गंगर जिमा ले लोड़ू तू अपन खाए पिए ध्यान रखिए। हम 5 बजे से स्कूल आ जाए 4 बजे छुट्टी होता 5 बजे घरे इतना ढेर स्कूल बा तो का हो जी लेट हो जी तनी मिनट तो हां जा जा 5 बजे है देखा तनी तू कब बजे बे आवत जा हम 5 बजे आ जाए ठीक बा देखो जाता नहीं देखी हो यो फरमाइशे करे आवती है एको तहारा के हेल्प करे नहीं खिसना आवत सब तहारा के धमकिए देवे आवती है हई करे जाता नहीं तो हऊ करे जाता नहीं। तू घर में मरत रह चाहे जियत रह एकन के तहारा का फर्क पड़े वाला बा। तहारे के मुआ के धैले रह तड़ी सन का कल जाओ करही के ना बा जिंदगी बा तो करब मुआ चाहे जिया ओकनी के चल अभी आगन घर बाहर के बा नहीं कने एगो बेटी बिया जब टिली छाना नियर खोया आएगा थरे 3 टाइम तो ना करी हम करे जाता नहीं हमर नाखून टूट जाई ई के जान तड़ी कि फलाना का बेटी क दियो अपन इंतजार कर ना कानी का आया रे हेनिया का मने हाय काम कइले बड़ी काम कइले से मने ढेर मान जान होई तो का करियो एगो बाई बुची जी वो काम कर दे बुची जी मत कह ठीक ना 4 दिन के चांदनी फिर अंधेरी राते होई अले बड़ू 4 दिन के तो बुची जी कह तड़ू बुची जी के अंदर से जानबू ना जैसन नागी नहीं कि डस दिया तो लहरो ना रही तब का बुढ़िया कम ही हमके जवन कइले बड़ी ना अब हमके निकालता नहीं। एगो बात के कदर मत करिए बुढ़िया की ना ना वो मुचुइया की ठीक ना ठीक बा भले उ बना के 10 आगे थरिया में उ ठीक बाटे लेकिन तू कभी खाना निकाल के देवे मत चाहिए। हमर बहन हो कभी तो बहन माने तो कभी तो पढ़ा कोई के ना कलेक्टर बना तड़ी कि हमनी के पैसा दे दियो कमाई तो हमनी के मरद एक दिन कमा देते तब का के माने ओ जे बाहर में कमाता न स धमाता न स ई बड़ी तो अपनी लड़की के लहंगा चुनरी स्कूल ड्रेस लहंगा जूती कपड़ा ला तो सब के तब का हमनी के मरद हो दूसर के उराज करताटे ज्यादा टेंशन ना ले बजला और त कच्छा कच्छा के सुतल लोग हमके बुखार भइल बाटे हाई बीमारी भइल हाउ भइल बाटे हम त यही ने मुंह से गाले से देवाल ढाई दे हमसे केहू न जाने यही बोले बोला जा बस तनी बुढ़ी कदर करता नहीं ना कि केहू कही ना कि अपन ससुई के मारे ले तम त झोटा नोच के आगे लगा दे छोड़ो दे बड़ बहन तो देखू आई कोई मर्द मानुष से ना कहल जाला आ ना माई बाप से कहल जाला ठीक ना आ केवन ठीक बाटे कि जाती है पढ़े ओनी लभर चभर रखले हो या जाके ओनी भेट घाट करत होई हम त जानत नहीं जो सुत रखले भी लग अब रखले हो चाहे नहीं हटा हम ही जातनी देखे कि बुढ़िया का करतिया। बुची जी के तो हम मानत जानत रही कि बढ़िया हड़ी लेकिन बड़की दीदी तो कह दिली कि भीतरे से थी हरामी ही आई तो जादी जौन दीदी बड़की दीदी कोहन करे के ना वहाँ के देखा देखी हम करम जाता नहीं देखो हो दूगो पतो रहते का सुख करत है झाड़ू करत सब कुछ हमारे करे के पड़ता एकनी के इसको बुझाते नहीं थे जाए तो का करो करत नहीं सब कमो अपना बेटिए खातिर कैसा हो हमर बाची कर जाओ एहनी के का जानत ऐसा लाइल बैसन त 4 दिन के लवंडी तहरे पर चाप देखाव तड़ी सन तू बाहरी ले ले घर ले ले सब करते रहत का करे
का करत रही का हो बचिया गइलू आ हिरे मई कर झाड़ू तो लगाओ खड़े हां त का करी बर्तन छिपे मजले हनी माजज के कपड़ा खींच के अब गुती आइल हनी अब झाड़ू लगावे अब वहां जानी कहां पड़ी जा बड़की भौजी छोटकी भौजी कि वो अपना घर में सुतल बिया वो अपना घर में सुतल बिया चप देखावत ऐसे कहते ऐसे कि बिटिया पढ़ाई त करबू ना तू चल घर में चल चल कहां लिया जतड़ी हमरा के ओने के बोले ना आवेला घर का में बोला दूध बियो कनी के मरद बड़ा सन की बोली हाथ नहीं खे करता ओकनी के रहते हुए तू काम करबू अरे त का बड़की भौजी करी ना छोटकी भौजी केने बढ़ जाओ दिन भर मोबाइल पर आकर रहू जगह केने बड़ी बड़की भौजी हां भौजी बोली हां बुच्ची जी मम्मी झाड़ू लगावेले बाहर ले आज ही तो हम काम कर रहे तनी हो बड़की भौजी ले तनी जी काचिला तनी मम्मी देखत नहीं स्कूल जाओ तनी की मैं झाड़ू लगाउती जा पहे छोड़ दे झाड़ू बर्तन माजी हम माजी तो हम के रहते हुए का हमनी के नौकर हैं जका नौकर कि मैं अगर ना करी हमनी के कम ई सब काम करके तो हमनी के देवी तो खाई बुझा हमने के मार कमा कमा के तो हम लोग के देता है के पढ़ा बता माई पोस के हित चिकी साथ चक्का हाथ बियाह कर ले हमनी के नहीं कर हाथ टूट गेल का उनके हाथ होला के लिए मतलब यही से तो हम लोग रहते ही मम्मी काम करी देखा सुसु लड़ मत ने तो फायदा अपन माई के अलगा रह आ लगा तू ही अलग करबू अलगा करबू तू का भैया हम नहीं लगाओ रे का कली है तोनी के अभी हम मार धाम ठीक ना करे सब काम हम ही करते तब हम तोनी के बुझात का हो गई जी ऐसा ना ला तो पेट खाने लगते हैं मत तो ना कर सकी ना हम करते ना वाली तब हमरा नहीं के बाई का ले ले भाई हां हां तो हम लोग रहते ही मम्मी काम करी मैंने का लगाई बर्तन माजी खाना बना के दी तो खाई बुझा हमने के तबीयत ठीक नहीं है बस तबीयत ठीक नहीं चार का हमारा अपना गोड़ दुखत कपार दुखत बीमार बानी 2 दिन से का भइल बा बियाह के बाद घुमरा लगल बा होखे के बका बियाही के बात कुछ बुझात नहीं किया तो क्लास शर्म लई नहीं के तन जानी के अपन बीमार बन जे त के ना करी का भइल बा दोनों के घुमरा लगल बा हमरा लागल एक बार तेल लगावली जा कि तो अरे बाप रे बाप हमनी के तेल लगावेली सास के तनी तेल लगाई हम तू लगाव ना हां अच्छा हम लगाई तो हम लगे तेल के लगाई पानी में छोड़ से वो तनी के तेल लगा रे नी के तला जे छुरी में जाइयो तो जे बाहर ले चली में झाड़ बना के ना निकला तकलीफ रहत ना काहे ना लगी तकलीफ वही के हमनी के लागत हाटो तना की दल चल ले सिनरिया की हटलिया करे बर बर रहते ना रे से इनके कौन जी में काम बाटे माई दिया के कौन है के नी के दोनों सुन नहीं खाना बना तनु खाना बना के हम तोरा के जाई तू खाइए कनी खाना मत दिया किचन में ताला मार दे आ देखो तनी का करतड़ी सब चल तू घरे चल ठीक है बा अचानक का हो का चल रहा तू कहाँ स्कूले से आवत नहीं अभी स्कूले से आवत नहीं हां 3 दिन से काहे न कि तू पढ़े आवत सुनो ना रास्ता में क्यों देखी नहीं 3 दिन से तू पढ़े काहे नहीं आवत अरे हम का कोई माई के तबीयत ठीक नहीं के दूध को भौजाई है लड़ी से तना हरामी बाड़ी सोना कुछ काम नहीं किसो करता खाली माई करवाती से स्कूल है तन तब का करते से हमरा माई के साथे देखो दादा। एगो हम तोहरे भरोसा वाली हम जानतन तू हमरे के करबो और केहू ना करी तो हम कहाँ मना करते हैं देखा तो से हम प्यार करेला इजहार करेला जेउन कहबू तेउन हम करब तेउन तू कहबू तेउन हम करब तो ठीक बेटा हम माई से तू हम पढ़ल बात चाहते कर हो कि का कर चाहते हो बताओ कहल नहीं कि हम कुछ नहीं की जानत बस तू हमारे साथे रह और हमारे साथ देवल कर तो पढ़ाई छोड़बू हमार बाबू तेजा रहल ना ना पढ़ाई पढ़ाई छोड़बू कैसे हम छोड़ी हम अपन जब पढ़ाई पूरा करबू हां ठीक है बा तो चल हमनी के तब दिल्ली वाला पढ़ाई पढ़ी जा दिल्ली तो माई के हम अकेले कैसे छोड़ दूध को भौजाई बस और ही मारे लग गया तो करे के माई के कोनो टेंशन नहीं है माई के बस समझा दिया कहिया कि हम जाते नहीं दिल्ली पढ़े पढ़ लेम ना माई से कहिया कि पुलिस ऑफिसर बनब कलेक्टर बनब ठीक ना हाँ इंजीनियर बन ये सब बता दिया माई लेकिन के वही शर्त पे जाइम लेकिन हमरा माई के हर महीना 10,000 20,000 रुपए ढील बता पे जाइम ना तो हम ना जाइम तका तोहरा के इच्छा तोहरा पूरा नहीं की कइले हर चीज तू पूरा कर ले लेकिन तू ऐ सुना ऐ बाली 12,000 के देले बनी कि ना देले बड़ा हर चीज तू कर ले नथुनिया 9,000 के देले बनी कि ना हार बार देले बनी कि ना हम तू देले बड़ा हर चीज दो देले तो हम ठीक रख ले बता। बनी और मैं लेके चल देखा देखा सुने ना बात माना माई के जोन बाटे कहत रहो हर महीना तो 1,000 रुपया भेजल करबू करका ठीक बा ना 1,000 नहीं किया कितना चाहिए कितना महीना में 10,000 भेजिए कम से कम माई के खर्च चल कोन तकलीफ मत हो महसूस मत हो देखा ठीक बाटे कौन टेंशन मतलब हम भेजब ठीक तो इतना ठीक विश्वास बा ना जा घर टाइम हो गेलो बहुत तू जा घरे जा हम माई से लेकिन बात सुना कर ढेर दिन के बाद तू भेटाइल बड़ू देखा अब तनी हमरो सुना दिल्ली चलल जी तब सुना ना देखा 2-3 दिन से मिलत नहीं खुना हमरो मन ना लागत रहला ठीक बटे त सुनो पहले बात ये सबूर कर जाला कोनो चीज के काम दिल्ली हमने के चलल जी अरे त 2-3 दिन से सबूरे न कइले बानी तो जा त और 2 दिन का लग रहा माई के पटिया देते तार चेहरावा देखे खातिर साला सुतलो में या जगलो में खाली सपना में तू ही आवत रहलू
तो प्यार करना तो क्या ही और क्यों है तुम्हारा मुंह कर ठीक बा केहू ना आई तू ही आवेलू लेकिन तोहरा बिना मन नहीं खेलागत ए रानी ओ तेरा मत पैर दे चल जा हम जाते नहीं घर पक्का पक्का बाय और डेली आइबू ना पढ़े हां डेली आई ना 2 दिन से चलल जी 2 दिन के बाद दिल्ली चल जी ठीक पक्का ना पक्का प्रॉमिस हां बाय चल अरे कौन बात नहीं ई तो हमार लवर हमार प्यार क्या तो मोहब्बत जिंदाबाद